जी से भूरतुरा लगियो खुश रहो नहीं बाबा तारकासुर के उत्पात मुझे सहन नहीं जाता। कल बताइए कि तारकासुर पापी मराएंगे तो कैसे मराएंगे? तो कल के इनको मराना मृत्यु तो लोग सोच रहा है। सुनो जाओ भोले शंकर जी ध्यान में बैठे वाली जाके उनका के ध्यान तोड़ावो भोले शंकर और पार्वती जी को शादी करा। शंकर भगवान के पास जातनी कहते कि बाबू कि खोला ना बाबा हो खोला ना बाबा आँख मुंडला में काम तो खोलो ना बाबा बाबा हो खोलो ना बाबा आँख मुंडला में काम मजा। भोले शंकर जी ध्यान ना तुरनी है तब इंद्र के परी के बुलावल गइल बा परिया जाके नाचतिया हाल कि पहले देखल सारी दुनिया अरे कोरिया खिया मत करो काहे भोला बाबा के मनावे खातिर हां ध्यान रखने खातिर हां गोरिया खिया मत करो तो गोरी नाची नाची तो गोरी भोला जी के मन में डोला तो गोरी नाची नाची भोला गोरी जाके भोला बात लगे नाचतिया गवतिया अरे नाचनी हो गाई हो गोरी हो गोरी होता ना हो गोरी होता ना पहले भोला बाबा के ध्यान करावे खातिर अब गोरी नाची नाची भोला के मनावे लगनी। भोला बाबा मनने ना ध्यान न करनी चाचा जी आंख में काम देव के बुलावल जाता काम देव जाके काम देव के काम रहा कि बिगड़ल काम की बना देवे के जाके बाबूजी बबुआ